ओम सूर्य सौर्य मतेन्द्र चपदविं षण्मङ्गलं मङ्गल सद्बुद्धिं च बुधो गुरुश्च गुरुतां शुक्रं यति ज्ञानी छ हाम्रो छोरो के दिशा राहुर बाहुबलं करोतु सततं केतु कुलस्योन्नतिं वर्तमान गएन खुसी हुने उ मात्र कति ह्याप्पी छ ब्रह्मा मुरारे स्त्रिपुरान्तकारी कहिले रिसाउँदैन यो भूमि सुतो बुधश्च गुरुश्च शुक्र शनि राहु केतव सर्वे ग्रहाः शान्तिकरा भवन्तु सर्वे ग्रहाः शान्तिकरा भवन्तु मुर्वस आदित्यादि नवग्रहेभ्यो नमो जोगीको महायोगी हेलो